Tata bye. Bye. Bye बोलो। जाएगा। किधर किधर? देखो उधर से जाना है। मॉर्निंग जो है तो निमन सब जन के तो निमन सब कोई कैसे ना है, आशा करन तो निमन सब कोई बहुत अच्छा है होय। तो निमन का दुआ से हम भी सब कोई बहुत अच्छा है। तो निमन के स्वागत है निमन करार के नया ब्लॉग में। और आज हम निमन जाती एलियाना कर स्कूल, एलियाना कर स्कूल में अब्राहम कर स्कूल पीटीएम है से लगे स्कूल स्कूल school में पीटीएम है से ले नहीं बाबा देख मैं बैक कैमरा करूं। अरे कैथरीन सोचे थी मन सब कोई सपेर जहाँ है मुकनी लगो था कही के एखन बजे थे 7:10 और हमी completely ready. Mama tata bye. Bye. Bye बोलो। टाटा बाय बोलो। अब जाओगे जाओगे। तो एखन हमने मन रास्ता में ही स्कूल का आज के सैटरडे और आज नहीं इमन कर स्कूल में पीटीएम है तो उसे लगिन जाती। इसने तो आज क्लास नहीं होएला पीटीएम कर चलते जाती। और ये सीनारी नहीं देखा बल मजा नहीं लगल। उदलाबाड़ी का रीगो एक ठो बहुत बहुत सुंदर जगह है के अच्छा लगेला ओवर ब्रिज और फॉरेस्ट कर उठीना। तो चला स्कूल में जा ब्लॉग में बानले रहबा। आशा करबो तो मन के ब्लॉग अच्छा लगी। और हमने मन स्कूल में एंटर करो थी और ई ग्राउंड के नहीं यहाँ माटी मन लगा है तो नया माटी बोले लगा है पूरा घास इतना सुंदर घास हो जाए नहीं। हमने कर घरे गाय मना है तो घास देखा से लगल कि गारू के खिया के काट के लगे देता लेके चल जाते कह के। तो ये हमने संगे ही इतना सारा पेरेंट्स हमने संगे संगे आई हमने कर एरिया कर सब कोई हमें एक संगे आली। यही क्या अदिति वो और ये अदिति कर मम्मा ब्लू कलर का चूड़ीदार वो येलो पिंधे से है कि केतब कर मम्मी खुशबू। और ये स्कूल का नज़ारा देखा नहीं कितना अच्छा दिशो थे घास से भरल। ठीक है काटवाए लेकिन काटे के नहीं दे हैं एखनो भी माटी कच्चा है से ले। और बैग टंगा के बाबू जाते देख कितना बेकार दिशो थे ले। एक बार मेरा क्लास मिल जाएगा। किधर किधर? देखो उधर से जाना है ना, उसके बाद में इधर आना है, उसके बाद में फिर से उधर जाना है। हाँ नीचे से कि सीढ़ी से? नीचे से ही। उसके बाद में ना आपको ना क्लास 1 जगह मिल जाएगा। उसके बाद में ना आपको सेक्शन भी मिलेगा। हाँ वैसे ही है। तो आज है कि नेक्स्ट डे मतलब संडे। तो संडे मतलब चिकन नहीं भी बनता लेकिन एलियाना पूरा जीत लगा है। असल में कल नहीं अलीसा का बर्थडे रहे तो कल केक कटिंग होला चिकन नहीं पकाली से लेकिन एलियाना पूरा जीत लगा है घरी आज पकाए दे तो वह अला और उसन कोनो बात नहीं। और संडे के घरे हो मतलब फूल मन का तनिक चर्चा नहीं करबो सुन होके नहीं सकेला। ये ला प्लांट के भीतरे रख रहो तो नया गए रहो तो पहले तो बहुत ज़्यादा पानी आवत रहे, पानी लागत रहे खराब होत रहे इसलिए भीतरे राख हो तो भीतरे रहते रहते रौद नहीं लागत है नहीं अच्छा से तो वाइट टाइप कराला एगो पता है कि इस साइड में जो दिशो थे उसन टाइप से वो पूरा ग्रीन हो जाते से लाज बाहर निकला दिलो। और सोचो था नहीं यदि वाला प्लांट के नयन तारा के रिपोर्टिंग करबो दूसरा पॉट में लगाबो से कर तैयारी करो थो आज। तो यही रे आज कर ब्लॉग। अच्छा लगला हो लाइक शेयर कमेंट कर देबा, मोर चैनल में नया वाले सब्सक्राइब कर देबा और मिलो नया ब्लॉग कर संगे। बाय।